आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के ए राजत नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फुला डाली के ए सोनिया नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के ए राजा नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के नदी कौआ ले गइल से बोलो दुर्गा भवानी के नदी कौआ ले गइल सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कच्चा भाई से रावाली दिलवा तूरी गोलौरी दाबी चुचावा में किसुतिया धर के दिया पड़नी सुचावा में लेके बैठल बाटे मिया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प दिलवा तूरी गोलौरी दाबी चुचावा में तो सुन पिया धर के दिया पड़नी सुचावा में लेके बैठल बाटे मिया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प बाटे मुरत हमारा के घूरत बजाई जो पताली के ए सोनिया नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के ए सोनिया कौआ नदी ले गइल कच्चा भाई से रावाली के नदी कौआ ले गइल से बोलो दुर्गा भवानी के नदी कौआ ले गइल सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कच्चा भाई से रावाली के रतन रतनेश सुनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो सोर भैश्वर देवेंद्र दिल धर कथा धर कथा ए पिया धर कथा पर दीवाना सोनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो विजेंद्र बेदर दिगवर बदिल धर कथा तो सुनी धर कथा ए पिया धर कथा किसन सुधीर मन धरे नधीर बोलाई जल्दी माली के ए सोनिया नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के ए राजा नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फुला डाली के ए राजा नदी कौआ ले गइल कच्चा भाई से रावाली
चुनरी कौआ ले गइल